presented by DJ Nisad Film। प्रेम से बोलो शिव शंकर भगवान की जात हो बिया पैसा बिटोरी सोहनी के भोले बाबा के कृपा होई तो सब सुख मिली हमनी के। खेदुआ के मम्मी जात हो बिया पैसा बिटोरी सोहनी के भोले बाबा के कृपा होई तो सब सुख मिली हमनी के। राजापुर के लोग देखो बनल बा कंवरिया, पास गांव के लोग जाला बाबा के दुवरिया, गौवा के लोग संगे जात बा सहरिया, कांवर उठवले बा घाघवा बजरिया। आवो पति चंदन चलो सैया बोलबम, आवो पति चंदन चलो जाता रे रोहित राजपुरी, रास्ता में नाश्ता खस्ता ले लो पेट खातिर बाटे जरूरी। जुल्मी दरोगा बुलेट संगे जाता रे रोहित राजपुरी, रास्ता में नाश्ता खस्ता ले लो पेट खातिर बाटे जरूरी। बाबा के चरण में आइल रहले बाबा राते हमारा सपन में, जलावा चढ़ावल जाई बाबा के चरण में। आवो पति चंदन चलो राजा बोलबम, आवो पति चंदन चलो सैया बोलबम। यही राजा चली ना।